अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं नाइला मीर हूँ। आप यूट्यूब चैनल देख रहे हैं। नाज़रीन, इमरान खान साहब को अडयाला जेल में कैद हुए आज 757 दिन हो चुके हैं। उनकी अहलिया बुशरा बीबी भी नाहक कैद है। खान साहब के दोनों भांजों शारेज और शेरशाह को भी गिरफ्तार कर लिया गया था और उन्हें अब जुडिशल भी कर दिया गया है। इमरान खान साहब की 9 मई के 8 केसेस में सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान से जब जमानत हुई तो तोशाखाना 2 जो केस है उसके हवाले से ये कहा जा रहा था कि रोज़ाना की बेस के ऊपर इस केस की समाअत होगी। पहले तो 30 अगस्त का दिन मुकर्रर हुआ, फिर कैंसिल हो गया। उसके बाद 1 सितंबर के लिए कहा गया, अब वो भी इन्होंने कैंसिल कर दिया है। इमरान खान साहब का जो लास्ट ट्वीट आया है उसमें उन्होंने 8-9 बार आर्मी चीफ का नाम लिया था। शायद यही वजह है कि अब तारीख नहीं दी जा रही। मुसलसल जो है वो समाअत के लिए जो तारीख दी जाती है उसको कैंसिल कर दिया जाता है और केस इसी तरह से पहले भी होता रहा कि नहीं लगते रहे। बड़ी मुश्किल से बड़ा अदालतों के ऊपर प्रेशर डाल के बड़ी तादाद में जब कारकुनान अदालतों के बाहर जाते हैं खान साहब की बहनों के हमरा, फिर कहीं जाकर केस लगते रहे। लेकिन अभी दोबारा से उसी तरह की जो सिचुएशन है वो देखने में आ रही है। नाज़रीन, इमरान खान साहब ने खैबर पख्तूनख्वा के अंदर उनकी जो हालिया मुलाकात हुई थी उसमें बैरिस्टर गौहर ने बाहर आकर बताया था कि खान साहब ने कहा है कि जी खैबर पख्तूनख्वा के अंदर आपने सितंबर में एक बहुत बड़ा जलसा करना है। सितंबर आने वाला है, लेकिन ताहाल पाकिस्तान तहरीक इंसाफ की जो मौजूदा क़यादत है उसकी तरफ से उसकी जानिब से जो जलसा है सितंबर का, जिसमें कहा गया था कि पूरे पाकिस्तान से लोगों को बुलाया जाएगा, अभी कोई मनसूबाबंदी सामने नहीं आ सकी है। ज़ाहिर जलसा होना है तो जलसे में जो इमरान खान साहब का मौक़िफ़ है उसके बारे से वहाँ पे तकारीर भी होनी है। वहाँ मिलिट्री ऑपरेशन जारी है। खान साहब जिसके हवाले से बारहा ये कह चुके हैं कि खैबर पख्तूनख्वा की जो हुकूमत है मिलिट्री ऑपरेशन की मुकम्मल मुखालफत करे। ये ऑपरेशन किसी सूरत भी नहीं होना चाहिए। ऑपरेशन कोई हल नहीं है। वहाँ पर मासूम बच्चे शहीद हो रहे हैं, लोगों की अमलाक को नुकसान पहुंच रहा है और ये ऑपरेशन इसलिए किया जा रहा है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ की हुकूमत को वहाँ पर कमज़ोर किया जा सके। ऑपरेशन अभी भी जारी है। आज भी कई मासूम बच्चे जो है वो शहीद हो गए। मुख्तलिफ विजुअल्स जो है वो सामने आ रहे हैं और बाजोड़ की जो वहाँ आज जो एक जिरगा हुआ है, जिरगे में वहाँ पर लोगों ने क्या कहा है जी कि ऑपरेशन ख़त्म किया जाए वरना इस्लामाबाद की तरफ मार्च का उन्होंने ऐलान किया है। इस्लामाबाद की तरफ वो लोग मार्च करेंगे। बाजोड़ अम जरगा ने 7 रोज़ की डेडलाइन भी दे दी है कि अगर ऑपरेशन ख़त्म नहीं होता तो फिर वो इस्लामाबाद का रुख करेंगे और इस्लामाबाद की तरफ मार्च किया जाएगा। अब नाजरीन, ये ट्वीट किया है कमाल अज़हर ने। इन्होंने बताया कि इनने 129 में जहाँ पर ज़िमनी इंतखाब होना है उसकी बात की जा रही है। वो बता रहे हैं कि एनए 129 में पंजाब पुलिस ने मरकज़ी दफ्तर के इर्द गिर्द नाकाबंदी कर दी है अभी से, और वहाँ पर कैदी वेन्स भी पहुँचा दी गई हैं क्योंकि वहाँ पर खान साहब के नारे लग रहे हैं और ये कहा जा रहा है जी कि यहाँ कोई पीटीआई का कारकुन हमें नज़र नहीं आना चाहिए वरना उसे पुलिस उठा कर ले जाएगी। इतना डर है, इतना खौफ है भाई इमरान खान का। वो तो जेल में बैठा हुआ है लेकिन इमरान खान के कारकुनान का भी और इमरान खान के नारे का भी खौफ है और पीटीआई के झंडे का भी खौफ है। ये खौफ आपको इंशाल्लाह एक दिन ले डूबेगा और आपके ऊपर इस खौफ का जो साया है ना वो कायम रहेगा। ये जो आप जितनी भी कोशिशें कर लें, चाहे आप लंदन प्लान बनाने के बाद मरी प्लान बना लें, चाहे आप एक्सटेंशन दर एक्सटेंशन देते जाएं, आप जितनी ड्रामेबाजियाँ और फनकारियाँ करते जाएं, तो अवाम की जो ताकत है अल्लाह ताला के बाद वही असल ताकत है। ताकत का सरचश्मा अवाम है। अवाम खड़ी है इमरान खान के साथ। दूसरी तरफ पंजाब के अंदर ड्रामेबाजियाँ जारी हैं जी। कभी मोहतरमा मरियम नवाज शरीफ जाती हैं रेडी वाली एक खातून के पास जाके अमरूद ख़रीदती हैं जी, मुझे अमरूद बड़े पसंद है, और कैमरामैन साथ साथ जाते हैं वीडियोस बनाते हैं। इस तरह किसी बच्चे को कहीं से जाके उठा लेती हैं। वहाँ पर भी इसी तरह की सूरत हाल है कि तस्वीर बन रही हैं, फ़ोटो सेशंस हो रहे हैं। लेकिन यहाँ पर एक चीज़ और भी है। उधर ये भी आपको बताऊँ कि भारत ने सलाल डैम के जितने भी दरवाजे गेट है वो खोल दिए हैं और आइंदा 24 से 36 घंटों के अंदर
برائے چناب میں تقریباً 7-8 لاکھ کا ریلا جو ہے وہ آ رہا ہے، انتہائی اونچے درجے کا سیلاب بتایا جا رہا ہے، اور اس حوالے سے جو ہے وہ الرٹ بھی جاری کر دیا گیا ہے۔ تو وزیر آباد میں یہ ہوا ہے کہ اتنی بھی امداد نہیں ملی ہے، سیلاب میں پھنسی ایک خاتون، اس کے 3 نو مولود بچے جاں باک ہو گئے ہیں۔ اس طرح کی صورتحال چل رہی ہے، جہاں جہاں مریم بی بی جا رہی ہیں وہاں فوٹو سیشن ہو رہا ہے، کچھ نہ کچھ لوگوں کو امداد مل رہی ہے، لیکن اتنا زیادہ نقصان ہو چکا ہے کہ جب اصل حقائق سامنے آئیں گے، کیونکہ پاکستان کا مین سٹریم میڈیا بھی اس کو رپورٹ نہیں کر رہا، جب اصل حقائق سامنے آئیں گے تو آپ لوگ بھی جو ہے وہ حیران رہ جائیں گے۔ سینکڑوں ایکڑ کی جو بستیاں ہیں، دیہات ہیں، وہ تباہ ہو گئے ہیں، فصلیں تباہ، جانوروں کو ایک جگہ سے دوسری جگہ منتقل تو کر دیا، لیکن ان کے چارے کا کوئی انتظام نہیں ہے۔ لوگ رو رہے ہیں کہ ترس کھاؤ، ہمیں نہیں کھانے کو دے رہے نہ دو، لیکن ان جانوروں کی بھوک ہم برداشت نہیں کر سکتے، کم سے کم ان کے لیے چارے کا انتظام تو کر لو۔ اسی طرح ادویات کی شدید کمی ہے لوگوں کے لیے، جب ذرا وہ ایک جگہ چھوڑ کے دوسری جگہ گئے ہیں، بہت سے لوگ بیمار ہیں، ایسے پیشنٹس ہیں، اور رہائش کا انتظام، کیمپس اس طرح سے نہیں لگائے گئے۔ راشن کوئی بندہ دینے کی کوشش کرتا ہے تو کہا جاتا ہے جی ریلیف کا سامان اگر لوگ اپنی مدد آپ کے تحت پہنچانے کی کوشش کریں متاثرین کو، تو وہ کہا جا رہا ہے جی کہ مریم کی تصویر لگائیں، نہیں لگائیں گے تو وہ بھی نہیں ہوگا، وہ نہیں ہو سکتا جی۔ اچھا ناظرین، شہباز شریف صاحب، اس سے پہلے یہ بات کروں کہ چیئرمین این ڈی ایم میں ایک حاضر سروس جرنیل ہے جی، ٹھیک ہے، تو یہ ادارہ کیوں بنا؟ نیشنل ڈیزاسٹر مینجمنٹ اتھارٹی، نیشنل ڈیزاسٹر کو مینج کرنے کے لیے۔ خیبر پختونخوا کے اندر سیلاب آیا، آپ کو یہ ادارہ کہیں گراؤنڈ پہ نظر آیا ہے؟ پنجاب میں کہیں آپ کو نظر آیا ہے؟ پھر یہ لوگ کہتے ہیں کہ ہمارے اوپر تنقید ہوتی ہے، تو جی کہیں بھی نہیں نظر آ رہے۔ شہباز شریف صاحب پتہ ہے چائنا میں ہیں جی، وہاں پر وہ صاحب یہ فرما رہے ہیں کہ میری حکومت کے اوپر کرپشن کا کوئی الزام نہیں ہے، ہم نے کوئی کرپشن نہیں کی۔ ہنسی آتی ہے ویسے۔ چینی کا جو سکینڈل آیا صاحب، امپورٹ ایکسپورٹ کرو چینی، گندم سکینڈل آپ کے اس حکومت کے دور میں آیا۔ آپ کے اپنے وزیر دفاع خواجہ آصف کہہ رہے ہیں کہ یہ جو ZKT ہے، جس کی نواز شریف صاحب تعریفیں کیا کرتے تھے کہ بھئی یہ جو ادارہ ہے بڑا اچھا کام کرتا ہے، لیکن انہوں نے جو آپ ان کے اوپر الزام لگا رہے ہیں خواجہ آصف صاحب ZKB، خواجہ آصف صاحب کہہ رہے ہیں کہ یہ جو گروپ ہے طاقتور ٹھیکیدار ہے، یہ انہوں نے برا حال کیا ہے میرے حلقے کا، اور انہوں نے سیلکوٹ میں جی جو پل بنائے، جو دیگر پروجیکٹس وہاں موٹر ویز، ظاہر ہے یہ پاکستان میں انہوں نے موٹر ویز بنائی ہیں، انہوں نے میٹرو بس، سی پیک، سارے جتنے بھی منصوبے۔ تو زہر خان اینڈ برادرز ہیں، بلوچستان کا مشہور کاروباری ایک گروپ ہے جی، کراچی تا پشاور موٹر ویز ہوں یا میٹرو بس اور سی پیک، تمام تر منصوبے ان کے والے سے کہہ رہے ہیں خواجہ آصف کہ یہ انہوں نے کرپشن کی ہے، اور ان کے جو نواز شریف صاحب ہیں وہ کہتے ہیں کہ نواز شریف تو ان کے اوپر بڑے مہربان تھے اور بڑی ان کی تعریفیں کر رہے تھے، کہہ رہے تھے انہوں نے تو بڑا اچھا کام کیا ہے۔ تو پھر پکڑیں جی اپنی حکومت کو۔ اور اسی طرح سے یہ گندم سکینڈل، اور پھر یہ الیکشن چوری، اور کتنے الزامات، کتنی کرپشن آپ نے، اور شہباز شریف صاحب کتنی کرپشن کرنی ہے آپ کے؟ تو ملازمین جو ہیں ان کے اکاؤنٹس میں سے بھی ارب روپے نکلے اور بیچارے پھر وہ مارے گئے۔ اچھا ایک تصویر آپ دیکھیے گا یہاں پر جی، ہندوستان دنیا کی چوتھی بڑی معیشت ہے اور صرف ایک بندہ نریندر مودی اس وقت انڈیا میں ہے، جبکہ شہباز شریف کشکول کے ساتھ مانگنے کے لیے گیا ہے اور آدھا درجن لوگ ساتھ لے کر گیا۔ یہ تو المیہ ہے اس ملک کا۔ لوگ دیکھتے ہیں کہ یار اس ملک کے حکمران دیکھو کتنے امیر ہیں، تو یہ پھر عوام کیسے غریب ہے، کیوں غریب ہے ابھی تک؟ اچھا جی، جیو نیوز کے رپورٹر عمران چودھری نے حکومتی امدادی سرگرمیوں کو اس طرح سے ایکسپوز کیا ہے کہ انہوں نے کہا کہ حکومت کا دعویٰ ہے کہ انہوں نے 3 لاکھ لوگوں کو محفوظ مقامات پر منتقل کیا ہے، لیکن وہ محفوظ مقامات پوشیدہ مقامات میں تبدیل ہو گئے ہیں، کیونکہ ہمیں تو گراؤنڈ پر نظر ہی نہیں آ رہے۔ جو ٹینٹ لگائے گئے وہ ٹینٹ بھی واٹر پروف نہیں ہے، جبکہ بارش مسلسل ہو رہی ہے۔ یہ حالات میں ابھی آپ کو بتایا کہ وزیر آباد میں کس طرح سے لوگ ڈوب گئے ہیں، تو ادھر جو ہے وہ اس طرح کی باتیں جو ہے وہ کی جا رہی ہیں۔ اچھا اب دورہ جاپان کو بڑا ڈسکس کر لیا ہے جی، اس حوالے سے جنید اسلم اینکر ہیں
इन्होंने कहा कि मरीम नवाज के दौरे जापान से मुतल्लिक सवालों पर मैडम वज़ीर आला की वज़ीर आपस से बाहर होते जा रही हैं, मगर सवाल तो होगा ना, इस ऑफिशियल ट्रिप में 8 दिन एक्स्ट्रा कहाँ गुजारे? वैसे जो 8 दिन एक्स्ट्रा थे वो किधर गुजारे गए थे? ओवरसीज़ भी इस हवाले से काफ़ी जो है ना वो चीज़ें बयान कर रहे हैं। 16 लोग बताए गए थे जब लिस्ट सामने आए तो उसमें 28 लोग थे। बताया जाता है कि इस ऑफिशियल ट्रिप में मरीम नवाज के दामाद, नवासे, नवासियाँ, बेटी की सहेलियाँ सब शामिल थे। चाट हत्यारे पर कितना पैसा खर्च हुआ? दाल में कुछ काला नहीं तो गुस्सा करने के बजाय इन सवालात के फिर जवाब दे दिए जाएं। बात तो बिल्कुल सही की है जी। शहजाद अकबर ने कहा जी कि पिंडी वाले हजरात ने 2 आम स्टेक होल्डर्स मरीम नवाज, शहबाज शरीफ को पैगाम पहुंचाया कि मियाँ साहब फिर से शरारतें कर रहे हैं, थोड़ी सी कोशिश करते हैं शरारतें करने की, फिर वापस जो है ना वो बड़ा सा तौलिया लेके बूट पॉलिश करना शुरू कर देते हैं। और ये बार बार 2027 की बात करें, ये ठीक बात नहीं है। नए कानून पक है कि एक एक्सटेंशन के बाद दूसरी एक्सटेंशन तकरीबन मिल सकती है और मुद्दत 2035 तक हो सकती है। इस वक्त 13 साल की प्लानिंग करके रखें। शहजाद अकबर ये बता रहे हैं कि भाई इस वक्त जो है वो इतनी प्लानिंग करके रखिए। इनका जो मकसद है वो लंबे अरसे मुल्क के ऊपर अजाब की सूरत में मुसल्लत रहने का है। अच्छा जी, मज़हर अब्बास ने कहा कि भारत ने पानी तो छोड़ा है, लेकिन ये जो हाउसिंग सोसाइटीज़ हैं ये तो आप ही ने बनाई है, ये तो भारत ने नहीं ना बनाई। लोगों को महफूज मकामात पर तो आपने रखना था, ना कि भारत ने मुंतकिल करना था। बात तो बिल्कुल ठीक है, लेकिन फिर जापान के दौरे कौन करता? सैर सपाटे, एयरफोर्स का त्यारा, मज़े मज़े भाई। ख्याल रखिएगा, अपडेट करेंगे। अल्लाह हाफ़िज़।